करचै ते बड़ी गै मिट्ठी, बड़ी और शैल बोल्ली ऐ। ते अज्ज साढ़े कन्नै जुड़े दे न लाटी दे इक शख्स, संजू शर्मा होर जुड़े दे न, उं'दे कन्नै गल्ल करगे अस। ते बड़े ही टैलेंटेड न। और अस ग्राएं दी गल्ल करचै ते साढ़े ग्राएं च इन्ना टैलेंट ऐ कि कोई, तुस दिखगे ओ, ग्रां ग्रां जाके ते इन्नी खूबसूरती लब्भग, इन्ना शैल लगदा। तो लाटी जि'यां जाओ ते लाटी जि'यां तुस दिखगे ओ ना, इन्ना शैल शैह्र ऐ और इन्ना शैल ग्रां ऐ। सर, सब तो पैह्लें तो स्वागत ऐ, जम्मू पुज्जे ओ ते अज्ज जम्मू आने दा कारण केह् हा? सारें कोला पैह्लें थुआढ़ा मता मता धन्यवाद कि जि'नें असेंगी अज्ज अपनी गल्लबात लोकें तक पजाने दा मौका दित्ता। तो मेरा नांऽ संजू शर्मा ऐ, में डोगरी फोक सिंगर आं, डोगरी च में गाने गान्ना और डोगरी गै ज़्यादातर अस प्रमोट करना चाह्न्ने आं। तो अज्ज मेरा जम्मू आने दा मकसद एह् था कि अज्ज इत्थै ऑडिशन चला दा हा। अमित महाजन सर बहुत अच्छे सर न, जि'नें असेंगी इन्फार्म कीता और इत्थै बुलाया असेंगी, इस मंच उप्पर आने दा असेंगी मौका दित्ता। तो एह् मेरा बेटा ऐ इक छोटा, जेह्का इत्थै देने आस्तै आए दा, ऑडिशन देने आस्तै आए दा। तो बस इ'यै कारण ऐ साढ़ा कि अज्ज अस बी कुछ अपना टैलेंट जि'यां तुसें आखेआ कि में फोक कलाकार, फोक गीत, ते साढ़े डोगरे दे गीत जेह्ड़े न, पूरे देश विदेश च इ'यां ओह्दा आखदे ना डंका बजदा, ते हल्ली बी अस इ'यां सुनने आं ते इ'यां मंत्रमुग्ध होई जन्ने आं अस। ते कोई इ'यां चंद गीत जेह्ड़े बड़े शैल मिट्ठे बोल न। बिल्कुल जी, तुसें गी अस काफी सारे गाने सनाने आं, क्योंकि अस अक्सर डोगरी गीत, अस चाह्न्ने कि डोगरी डोगरी गी अस प्रमोट करा करने आं। वैसे बी मेरा जम्मू की शान यूट्यूब चैनल अपना चैनल ऐ मेरा, जेह्ड़ा लोकें दा मता प्यार मिलने दी बजह कन्नै अज्ज 18,000 सब्सक्राइबर पुज्जे दा। तो काफी अच्छा लगदा कि लोक असेंगी, जेल्लै अस गाना गाने आं कोई, तो लोक असेंगी प्यार दिंदे, उसलै बड़ा अच्छा लगदा ऐ असेंगी। तो अज्ज थुआढ़ा बी मता मता धन्यवाद ऐ। ते तुसें गी अस इक डोगरी गाना सनाने आं, जेह्ड़ा जम्मू दे बारे च सनाने आं। जम्मू दिया कंढिया बरखा लगी दी, जम्मू दिया कंढिया बरखा लगी दी, ते धारें पौहे दे पाले, ओ शौंकिया प्हाड़ें दिया। जम्मू दिया कंढिया बरखा लगी दी। बड़े गै मिट्ठड़े बोल न। ते कन्नै जि'यां शुरुआत कीती कि कंढी बरखा लग्गी दी, ते बरखा तुस दिक्खी सकने ओ कि कंढी इलाके च साढ़े जम्मू शैह्र दी अस गल्ल करचै ते निक्की निक्की फुहार पवा करदी ऐ ते बड़ा गै मजा आ करदा। में चाह्गा कि होर बी अस गीत सुनचै, मगर में चाह्गा कि कोई इ'यां जेह्ड़े आखदे ना कि इ'यां रसले गाने होंदे ना, बड़ा मजा आंदा कि एल्लै दर्शकें गी बी मजा आना कि एल्लै ठंडा मौसम ऐ, बरखा पवा दी ऐ, कन्नै अस ठंडे ठंडे गाने सुना दे आं। कोई इ'यां कोई चंद ऐसे गीत जेह्ड़े साढ़े डोगरे, अपने जेह्ड़ा डोगरा सुना दे ओह् बी कोई काफी ज्यादा खुश होऐ। ओए अस डोगरे आं आखने आं शानै ओ कन्नै, ओए अस डोगरे आं आखने आं शानै कन्नै, ओए अस डोगरे आं आखने आं शानै ओ कन्नै। बहुत बहुत शुक्रिया। मैं